का रगड़े रह दिन भरे ई बुद्धिवर्धक चूड़ बाटे। दांत सड़ंतक हा के हई तब का ना बुद्धि बढ़ंतक हा। एकरा बारे में जाने ला का विशेष है एकरा? राजेंद्र बाबू के नाम सुन ले हा? कौन राजेंद्र? हमारा यहाँ ला राजेंद्र बाबू के ना जानत हुआ? डॉक्टर राजेंद्र प्रसाद नाम रहे उनके। हम राजेंद्र बाबू कहले। राजेंद्र बाबू तो 74 को है मोहल्ला में। चाचा लागेलन तब का होई? लागेलन हां तर चाचा लागेलन। हां तब सब बड़का लोग हमर चाचा हो जाला। सब लोग के पचबो ना करी। पचाऊ खातिर पाचन शक्ति चाहिए। हाँ ठीक बात है। उतना कैपेसिटी हुई तब नो में एंट्री हुई। तोहर लिब्रोजिन बहुत ताकत है। बोले बा हमर लेबरेटा टोन हो। हां लेबरेटा टोन है। शाहरुख खान के नाम सुन ले हा? शाहरुख खान हो वाला भैया निकल गेले भैया शाहरुख खान। हां डी एल जी दिल में तेरे दर्द डिस्को। कौन पता बा ओकर फिल्म लागल रहे। हम चल गई फिल्म देखे। बाप रे बाप जैसे है कहलक नो दिल में है तेरे दर्द डिस्को। हां टी-शर्टवा शर्टवा खोललक। हां लेकिन यहाँ कुली रहली कोनो पैसा फेंके लागल, कोनो गुलाब फेंके लागल, कोनो सिक्का फेंके लागल। त हम बुरबा खई का हम चढ़ दे अपन गमछा बिछैनी ठीक ना। सब एगो बहुर के अब बंद करके ले आ दलेनी। हां भाई का हाल चल रहा है? बढ़िया बढ़िया एकदम प्रकाश बा। अरे देख मोबाइलवा खोले थे तो एक को समय चाह रहा था इस सरुखवा के बेटा के मिली कि ना जमाना? मिल गए मिल गए। मिल गए। देखा पैसा के दौर पे चाहे कतनो शासन प्रशासन खरीद लिया लो लेकिन संस्कार तो पैसा से नहीं ना खरीदाई। वो तो आदमी घरे से मिलेला, माए बाप से मिलेला हैं। बात सही बा। आज देख माई के ललवा के अपने धुन में रहेला। अरे जय हो बैठा हो माई के ला। अरे दादा का बात हो बड़ा मीटिंग टाइट है। पॉइंट टाइट हो जाता है। अरे बाप और बतावा। आओ सब ठीक बा। तू सुनाओ कहाँ से आओ तुम? बड़ा जनिया नहीं टालत रहने हमनी के समाज के बहुत काम ना है। हाँ तू तो ढेर बिजी है था। वह पार्टी के मीटिंग रहला। हाँ तो तारा लगे तो प्रधानमंत्री से ज्यादा काम बा। देखा जे आदमी समाज की सेवा में लाग जाला ना वो अपना माई के बेटा नहीं हो सकत, पूरा समाज के बेटा हो जाला। उनकी बात बोल ले सही बात समझ लगी ना। वो अपना बहन के भाई नहीं हो सकत, तो पूरा समाज के लड़कियन के भाई हो जाला। देख ये सब नियम बा। ये नियम बात एती पर नया क्रांतिकारी के साथ यही दिक्कत बा। रे पूरा समाज के तू भाई बन कोई दिक्कत नहीं के लेकिन अपनो बहनी के भाई रह ओकरो प्रति जो तुम्हारा फर्ज है उसको भी निभाओ। अरे स्पेशल कहत नहीं मर्द हमी थोड़े कहत तू कहले ओकर भाई ना रह पूरे दुनिया के भाई रह। माने खाली ओकरे भाई ना रह तोरा मर्द आंख के संगे संगे तार कानो गबड़ा गइल। हां बुझाता। आई का रगड़े रह दिन भरे? ई बुद्धिवर्धक चूड़ बाटे। ना ई दांत सड़ंतक हा के हई तब का ना बुद्धि बढ़ंतक हा। अरे एकरा छोड़ ई समय कुछ ना रखल हो। एकरा बारे में जाने ला का विशेष है एकरा? राजेंद्र बाबू के नाम सुन ले हा? कौन राजेंद्र? हमारा यहाँ ला राजेंद्र बाबू के ना जानत हुआ? डॉक्टर राजेंद्र प्रसाद नाम रहे उनके। हम राजेंद्र बाबू कहले। राजेंद्र बाबू तो 74 को है मोहल्ला में। अरे तो हमरा तरफ के हूँ यार हमरा गांव जबर के अब चाचा लागेलन तब का होई? लागेलन हां तार चाचा लागेलन। हां तब सब बड़का लोग हमर चाचा हो जाला। तार बाबूजी से भी बड़ हमारे बुढ़बक 50 साल कम से कम। अरे भाई तो जितना एरिया के बड़का लोग बा ना सब लोग हम चच्चे कहले आपन चच्चा। तो दादा हो गेलन। हां तो का राजेंद्र बाबू के? तो राजेंद्र बाबू बुद्धिवर्धक चून खास यही से हम खाइले। राजेंद्र बाबू औरो बहुत कुछ करेलन। राजेंद्र बाबू संविधान लिखलन का हो शिशिर जी? हां लिखलन कि नहीं? संविधान सभा में रहलन। राजेंद्र बाबू देश के पहला राष्ट्रपति बनलन। राजेंद्र बाबू के ब्रिटिश सरकार न जाने कितना उपाधि दिलस रहे उनके काबिलियत उनका गुणवत्ता उनके पढ़े के क्षमता उनके काबिलियत पे। हमरा लगे नहीं के तारा लगे तो एक काबिलियत बा कि उतना बड़ा महान विभूति से तू एक चीज सीख ले खैनी खाला ओके अलावा तो कुछ सीख ले नहीं खे तू। इहे तो मेन बेस बा। एकरा बारे में जाना तारा जब राजेंद्र बाबू खैनी खाइल शुरू कैलन ना तबे वो विद्वान भैलन, तबे वो महान भैलन, तबे वो राष्ट्रपति भैलन, तबे वो महापुरुष भैलन। तो मेन जड़ ही रहे। रेडिएटर एक जाम भइल मारब कपार पे सर की झनझना जई माथा। ए बबुआ एकरे दिन बा हमरा नाम पर 37 गो धारा चलला।
हाँ तो बहुत बढ़िया बात है। तो बढ़िया बात ना तो खराब बात है। 37 धारा चले ले तो ये एक एकरा में खैनिया के सरकारी काज रजिस्टर में तार नाम बा कहीं बा। कहाँ? आधार कार्ड बनवले रही हूँ मैं। उ सरकारी कार्ड ना हो, स्कूल में उ सरकारी कार्ड ना हो। उ तो आजो के लेकर जन्मल बताउनो का आधार कार्ड बनी आ ओकरो स्कूल में नाम लिखाई। स्पेशल सरकारी डाटा होला ओमे नाम बा ओकरा गुंडा रजिस्टर कहल जाला ना। जेकरा तू सरकारी कागज कहता ना। तो एबरा अपराधी मने का होला? महापुरुष तो अनी बात ना बुझत हो। इनमें बहुत गुण बा। खा ल ना, नाम ना खाली एक बार खा, नाम ना खाए एक बार खा के देख। हमरा तरफ से तू खा ले। तू खाओ ना ई सब से कोनो सब लोग के पचबो ना करी। ई पचाऊ खातिर पाचन शक्ति चाहिए। हाँ ठीक बात है। उतना कैपेसिटी होई तब नो में एंट्री होई। तोहर लिब्रोजिन बहुत ताकत हां बा। बोले बा हमर लेबरेटा टोन हो। हाँ लिब्रेटा टूना शाहरुखवा अभी हमने तोरा आवे से पहले यही चर्चा करत रहन का सी हां संस्कार के बारे में तार तार ना रे तारे जैसे एक बाबू काबिल की कर शाहरुख खान के नाम सुन ले। शाहरुख खान होला। पहुंच गए भैया निकल गेले भैया शाहरुख खान हाँ डी डी एल जी दिल में तेरे दर्द डिस्को। वो पता बा ओकर फिल्म लागल रहे आ हम चल गइनी फिल्म देखे। बाप रे बाप जैसे है कहलक नो दिल में है तेरे दर्द डिस्को। हाँ आ टी-शर्टवा शर्टवा खोललक हाँ लड़की यहाँ कुली रहली कोनो पैसा फेंके लागल कोनो गुलाब फेंके लागल कोनो सिक्का फेंके लागल। आ त हम बुरबा खई का हम चढ़ दे अपन गमछा पिचैनी ठीक ना सब एगो बहोर के अब बंद करके ले ले आ दलेनी उसे बहुत सामान किन्नी अयो गई पे कनवा ए टाइप के समझवादी है अबे क्रांतिकारी है चांदी वाला आप देख का चांदी वाला चिनौती। अच्छा ये बताओ हां कहाँ तक पढ़ल बड़े तू? मैट्रिक तक ये तो मैट्रिक पास कैले रहे कि ना रे? देखा हम कर्म पर ध्यान दिले हम फल के चिंता ना करी। हमने मन मैट्रिक तक पढ़ ली ले। हाँ। अब पास हो ही चाहे ना हो पास फेल का होला वो तो अलग बात बा। जे पास को जला से बहुत जानकार हो जाई। हम परीक्षा ना देनी हम कहनी जौना चीज में हार जीत हो तो के उच्च कोटि के है। इहे 2 किलो ई और ई कम के बाद ई कितना के बा? अच्छा वो सब तो बात ठीक है। एक चीज बताओ तू मैट्रिक तक तो तू पढ़ल है? हां अरे तो मैट्रिक तक जब तू पढ़ ले तो किताब में कॉपी में पढ़े लिखे में नौकरी के फार्म में अप्लाई में आज तक तू कोनो पैसा खर्चा ना करी ना बेकार के काम हम कहाँ करी। किताब में 2 रुपया की जिल्द ना लगौले है बुझला। अब चिनौती रखले है ये ए यार 5,000 तनी गजब आनी वाला कहत नहीं ये 20 बा। हक, शाहरुख खान काहे भइलन जानता रह? कैसे वो खैनी खाला एहे एकरे पीएचडी ग्रुप फॉर ड्रग्स। शाहरुख खान के एगो बेटा जे भी महापुरुष बा आज के डेट में सुन ले, इससे जुड़ल ही काम कइले बा त आगे बढ़ल बा। शाहरुख खान के एगो बेटा है समझ ले। दर्शिया हां जौन गिरफ्तार भइल हाँ तो ये जब बात है ना बाबू तो गिरफ्तार थोड़े भइला। ई तनी के ना बुझाइए ई सब बड़ लोग के खेला ई सब हमनी के बुझाला तनी के ना समझ में आई। अच्छा तू बड़ हो गई ले पता स्टारडम है ये। आर्यन खान सब नाम लोग जान गए देश के। हाँ परसों ओकर फिल्म आई सुपर हिट। तो तू फिल्म बनावे का? त हमर फिल्म बनत नहीं खे माई के लाल चलल ससुराल। हाँ कब ए तो शादी हो गई नहीं रे? कब होता हूँ? हीरोइनिया जब मिल जाता आ जाए जब हीरोइनी मिल जाइए तब चलो ठीक है बा। हम कहानी के नाम सोच ले अब बाकी हमरा अपना बुद्धिवर्धक टून पर पूरा भरोसा बा। ये जो है ना ये पहला स्टेज है। पहले खैनी खेबे उससे मन जब भरजी लगा सारे काम में कुछ आवत नहीं खे मन में कुछ ऐसा तो ओकरा से तनी हार्ड चाहिए तो सिगरेट पीबे ओकरो से तनी हार्ड चाहिए तो गांजा पीबे ओकरो से तनिका हार्ड चाहिए ऐसे करते करते के अफीम चरस हीरोइन काज नहीं। अरे यार तो प्रोग्रेस नाम सुन ले बड़ा। अरे वो प्रोग्रेस है पुरचंदर प्रोग्रेस है वो विनाश है नहीं डिस्ट्रक्शन प्रोग्रेस है। जवना स्टैंडर्ड के तू हई माल लेब वो स्टैंडर्ड तक ले पहुँचब स्टैंडर्ड बढ़ाते जाइए। अच्छा तो ये अगर ये स्टैंडर्ड के निशानी है हाँ तो एकरा तो सब कोई के लेवे के चाहिए जे भी शिक्षित बा समझदार बा ओकरा लेवे के चाहिए। अन्ना तो तने कहानी पुल पर बैठ के भजन गइया लोगन हाँ ज्ञान दिया लोगन बिया हो ना गेल तो रे है ना तो लइकन होई माने लइकन होई ना मैंने तो तारा कहने से हम कमजोर लागत नहीं माने लइकन फैकन होई ना मैंने काहे ना होई हमरा लइका पिका ठीक बा तो लइकन फैकन होई तो लइकन फैकन धीरे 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 बड़ा भी होई तो होई तो बड़ा ना होई होई का बतियावत मार दवा तो तू अपना लइकन के
ए बाबू हम्म। तू अपना लेकिन के सब सिखेबे ना खाएला। अब काहे मुड़ी नीचे कर ले, काहे मुड़ी नीचे कर लेला बोल। अरे आपन बच्चा के खूब बढ़िया पढ़ाइबे ना, पढ़ाम ना, खूब बढ़िया ओकरा कपड़ा लत्ता पहनाइबे ना, पढ़ाम ना, खूब अच्छा स्टैंडर्ड के वो आदमी बने, काबिल अफसर बने, ए लायक बनइबे ना। पढ़ाम ना। तो जब सब काम इहे से होला तो इहो खिलाना शुरू करबे कि नहीं? ऐसा थोड़े बा कि बेटवा के थोड़े बिगाड़े। ये तो ससुरा हमरा के बिगाड़ देलक, रामचंद्र के बेटा बा। ओह सुबोधवा लेकिन खराब चीज बा का हो। बहुत खराब चीज बा, फेंक दे। तू समझदार बा, क्रांतिकारी आदमी बा, तोरा हम देखे ले कि तू समाज में हमेशा आगे। मजाक तो तोरा से हम करेली, अब तू मजाक करेले सबसे, लेकिन तू क्रांतिकारी आदमी, एकदम दिल के साफ आदमी है। दिल के एकदम साफ आदमी। तो ये सब चीज, ये सब कभी गलत आदत के दिल में ना बड़ा रखे। बड़ा देर से बनौले बनी, ये आज भर खा लेते। जब तक एकर मुंह ना त्यागबे तब तक शुरुआत कैसे होई रे छोड़े के? ते आज से प्रण कर, जा छोड़ देनी फेंक। इतना त्याग ना कर सकेले, खून बहा दिलन सब देश के खातिर। ऐसा ऐसा क्रांतिकारी नेता वही हो राजेंद्र बाबू, बहुत वही राजेंद्र त्याग बा। बाबू रात रात भर जागस। आज तक अपना पूरा, हमार नाम लिखाई नू, अरे लिखाई ना, यही सब से शुरुआत होला। राष्ट्रपति के पूरे रीजन में 1 रुपया पैसा ना ले ले रहा, फेंक देनी, फेंक देनी। फेंक दिला ना। बाकी तोरा में कोई अवगुण नहीं थे, गुने गुण बा। प्रोग्रेस पे रह, समाज के सेवा कर, और अच्छा चीज महापुरुष के अच्छा चीज के जो अब हम ढेर लोग के छोड़वा दे। छुड़वाएं। बात सही कहो बेटिया हमके दे दो। ना चिनौटी में कर पूंजी लागल है, ई रखी घर पे राखी। लगे निशानी कुछ रहे हाँ निशानी रखी थी, अपने बाल बच्चा पोता पोती के दिखाई। चिटिन बाज देखियो देखियो हम जात वो बिहारी बुद्धि लगावे ला।